पहले की बात है एक कहानी। हाँ। तो दो माँ बेटा थे। हाँ। बोल, तम दो माँ बेटा हो, दो माँ बेटा थे वै। वो बेटा बोल्या, माँ के काम करूँ? हाँ। तो उसकी माँ बोली, बेटा तू नू करे, हाँ। तू भगती कर ले। हाँ। अक माँ, भगती कुकर करूँ मैं? अक तू न्यू कर ले, तू जंगल में चल्या जा। हाँ। सतजुगा की बात है ये, तू जंगल में चल्या जा। वो बोल्या, ठीक है माँ, मैं जंगल में चल्या जाऊँगा। हाँ। ठीक है बेटा, जा, 12 साल भगती करके आइए। वो चल्या गया, जाए पाछे उन्हें भूख, वो सारा दिन तपस्या करता बैठा रहंदा, रात नै सो जांदा। पूरा दिन राम, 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 राम रटदा, हाँ। तो सो जांदा फेर वो। हाँ। सो जांदा तो फेर वो पता के करदा, उन्हें भूख लागदी। हाँ। कदे वो पाते तोड़ के खा लेंदा, फल लागदे तो फल तोड़ के खा लेंदा। हाँ। तो खाया जांदा, वो कदे कुछ खांदा, कदे कुछ खांदा। हाँ। दिन में अपना पेट भर लेंदा अर अपना फेर राम, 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 राम रटदा, तड़की भर लेंदा, सांझ नै भर लेंदा, हाँ। रात नै सो जांदा। हाँ। उन्हें 12 साल हो गए भगती करदे नै। हाँ। उन्हें कोई सिद्धि साद्धि कुछ नहीं, मतलब एक आधी सिद्धि आ गई होगी उस पै। हाँ। तो उसने फेर दोबारा फेर वो आया अपनी माँ धोरै, माँ, हाँ बेटा करया भगती? हाँ माँ करया भगती। बेटा क्यां की भगती करी तने, के करया तने, के खाया, के पिया, बता। हाँ। कहण लगे, ठीक है माँ, मैं दिन में तो फल अर फूल तोड़ लेंदा, फल तोड़ लेंदा, फेर पाते तोड़ लेंदा, जब ना फल पावे थे तो मैं उन्हें खा लिया करता अर पेट भर लिया करता। अक अच्छा बेटा, हाँ, 12 साल रहा तू, 12 साल गुआ दिए तने, हाँ। तने तो कुछ भी नहीं हासिल करया। तने नू बता, पाते तोड़े? हाँ। हाँ। तेरी आंगली तोड़ा है? अक हाँ। दर्द होवे? हाँ, दर्द होवे। फिर जब तेरी आंगली तोड़ा है, तेरा एक फूल तोड़ा है, तो दर्द होवे? हाँ, होवे। हाँ। अब फिर उन पाते तोड़े तने पेडे पै तै, वो पेडे का कितना दुख होया होगा? घणा दुख होया ना उसका। हाँ माँ, या तो मन्ने सोची ए कोनी थी, उसका भी दुख होवे है। अच्छा, हाँ, अक जा दोबारा जा, जा चल्या जा, बोहड़ कै भगती करके आ। वो बोहड़ कै फेर चल्या गया भगती करण खातर। इब की बार उन्हें के करया, एक काठ की लाकड़ी की रोटी बना ली। हाँ। अर जोड़ी घाल के गल में घाल ली। हाँ। अर जब भूख लागे, हाँ, जब उन्हें चाट लेवे, हाँ, भूख गायब हो जा। जब भी भूख लागे उन्हें चाट लेवे, हाँ। अले भूख खत्म हो जा। हाँ। फिर भगती करी, उसने सिद्धि प्राप्त होगी। हाँ। उसने आँख्यां की सिद्धि प्राप्त होगी। हाँ। तो एक दिन बैठा था, हाँ, बैठा था तो चिड़िया चीं चीं, चीं चीं, चीं चीं कर रही, घणी चिड़िया आएगी। हाँ। ऊपर पेडे पै घणी चिड़िया आएगी। हाँ। चिड़िया आएगी तो, हाँ, कहण लगे, मर जाओ सारी चिड़िया। तो नहीं आंदी। वो सारी चिड़िया जितनी थी, सारी मर के तले पड़ गई। तले पड़ गई तो कहण लगे, तो तेरा पाप लग गया, इब के करूं? तो उसने फिर, जिंदी हो जाओ सारी। वो सारी जिंदी होगी। फिर वो जिंदी होगी तो वो आ गया। हाँ। चल पड़्या घर कान्या। कहण लगे, ओ, मन्ने तो बहुत भगती कर ली। उसका घमंड हो गया, तन्ने तो बहुत भगती कर ली, इतनी भगती कर ली तन्ने तो, तेरी तो कंधे चिड़िया मर गई अर कंधे तेरी चिड़िया उठ गई। तो आंदे आंदे राह में एक बुगला था, वो लिकड़दे हुए ना उसके सिर पर बीट कर दी। वो नहा के लिकड़्या उसमें तै, तालाब में तै, उसके सिर पर बीट कर दी। कहण लगा, मर जा, जल जा तू। वो आग लाग के जल गया, वो खत्म हो गया, मर गया बेचारा बुगला। मर गया तो उन्हें कोनी मानी तेरा पाप होया कि ना होया। फिर नहा धो के दोबारा फिर नहा आया, नहा कर फिर चल पड़्या। चल पड़्या तो राह में जाए पाछे एक लुगाई पाणी भरे थी कुएं पे। कहण लग्या, पाणी प्या दे। उन्हें नहीं सुनाई करी। दोबारा फिर कहा, पाणी प्या दे। उन्हें फिर नहीं सुनाई करी। भीतर तै बाल्टी काढ़े उसमें तै, कुएं में तै, अर पाणी खिंडा दे। फिर दूसरी बार फिर कहा, उन्हें फिर काढ़्या पाणी, फिर खिंडा दिया। हाँ। तीसरी बार फेर काढ़या, फेर खिंडा दिया। हाँ। कहण लग्या, तन्नै सुणता कोनी, मैं के कह रहा तन्नै? अक मैं चिड़िया कोनी हूँ, तेरे कहे तै मर जूंगी, तेरे कहे तै जिंदी हो जूंगी। मैं बुगला कोनी हूँ, हाँ। जो तू कह देगा, तेरे पर बीट कर देगा, तू आग ला देगा। हाँ। ठीक है? हाँ। नारी हूँ मैं। अक नारी है तू, तन्नै के बेरा? तन्नै उठ बड़ी बात क्यूकर कह दी? तन्नै के बेरा? हाँ। अक मन्नै यू काम करया है। अक क्यां तै? एक तेरी ए शक्ति है। पतिव्रता नारी हूँ मैं। हाँ। दिन रात पूजा करूँ अपने पति की अर अपने सास ससुर की। हाँ। अर मेरा सास ससुर, मेरे सुसरे भीतर जाके देख ले, लोट रहे हैं। अर दिन रात उनकी पूजा करूँ हूँ अर अपने पति की। हाँ। के शक्ति कमा के लाया है तू यहाँ? इतनी शक्ति तो बोले मैं चुटकियां में उड़ा दूँ। अर मेरी शक्ति देख, हाँ। के शक्ति है। अक फेर पाणी क्यों खिंडाया? अक पाणी न्यू खिंडाया मन्नै, जो मेरी बेबे है नी, उड़ै ब्याह राखी वा, हाँ। वा दूसरे गाम में, हाँ। उसके गाम में, उसके घर में आग लग रही थी। अक फेर तन्नै पाणी खिंडाया यू, अक मन्नै उड़ै की आग बुझाई। हाँ। अक तन्नै उड़ै तै आग बुझा दी आड़ै। हाँ। अक हाँ, देख ले। अर फेर उसकी नगरी में आग लग रही, दूसरी बाल्टी मन्नै न्यू खिंडाई, अर तीसरी बाल्टी मन्नै न्यू खिंडाई, वे खेतां में आग लग रही थी। मन्नै तीन बाल्टियां में उनकी आग बुझाई है। मन्नै तेरे आला काम कोनी कराया, मन्नै चिड़िया मार दी। अर चिड़िया उठ, मर जो चिड़िया अर हो जो जिंदी। मैं चिड़िया कोनी हूँ। भीतर जाके देख, मेरा घर यू स्यामी रहा, अर तू मेरे घर में भीतर जाके देख। हाँ। वो तो भाई गया सा सज भीतर। भीतर गया तो उसकी सासू लोट रही भाई, खाट पे सेज सजा राखी अर उस पर अपनी सासू लटा राखी अर उसकी सासू बैठी राम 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 रट रही। अर दूसरे कमरे में दूसरी मतलब खाट पे उका सुसरा लोट रहा, उस पर राम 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 कर रहा। अर भाई उसने खाणा बणाया, फेर पहले अपनी सासू तै दिया, सुसरे तै दिया, फेर उसका आदमी आ गया बाहर तै, आए पाछे लेकर लोटा उसके पाँ धुआए। वो कहण लगा, मन्नै रोटी दे दे, मन्नै भूख लाग रही है। कहण लगी, तू तो बाहर का है, मैं सेवा इनकी करूँ हूँ, ये मेरी सासू है, यो मेरा सुसरा है। ठीक है, अर यू मेरा घर आला आ गया ना, यू पति, यू मेरा पति धर्म सब तै पहला है। अपने पति का धर्म पुगाऊंगी पहला। तेरे की तरियां है ना, आँखें की सीधी करके कोन कमा राख्या मन्नै। मंत्र तंत्र अपने हिम्मत तै कमा राख्या है, अपनी सेवा तै कमा राख्या है, सेवा कर राखी है मन्नै। छोटी चीज कोन्या है या भगती। फेर अपने पति के उसने पाँ धुआए, फेर खाणा बणाया, पहले अपना पति जमाया, सासू सुसरे पहले जमा दिए थे, फेर उन्नै अपना पति जमाया। फेर वो आया था, न्यू बोली, ईब तेरी बारी है, ईब तू आ जा। उसकी खातर बिछाई, चटाई बिछाई, अर जब फेर वो बिठाया, कहण लगे, बैठ जा। अर तू के भगती करेगा? तेरी माँ तो तड़फण लाग रही, तेरा बाप रोण लाग रहा है, अपने माँ बाप की तो तू सेवा कर कोनी सक्या। तू आड़ै किसकी सिद्धि लेकर आया तू? कौन सी भगती करेगा तू? जब माँ बाप की तेरे पे सेवा नहीं होई, तेरे पे होया नहीं कुछ भी, तो तू कौन सी भगती करेगा? पहली भगती होवै माँ बाप की सेवा कर तू। माँ बाप तेरे तड़फण लाग रहे, रोण लाग रहे तेरे मारे, तन्नै शर्म कोनी आंदी? तू छोड़ के लिकड़ गया, 24 साल में आके बड़या है तू। अक तन्नै के बेरा? क्यां तै? मन्नै क्यां तै कोनी बेरा, तन्नै बताया तो दिया, मैं पतिव्रता नारी हूँ। पतिव्रता की पता तन्नै के शक्ति हो है? भगवान भी नहीं रोक सकता, इतनी बड़ी शक्ति हो है बोल्या। वो तो हाथ जोड़कर पायां में पड़ गया। पायां में पड़कर भाई उठ गया, फिर बोल्या, देखे, मैंने तो खा लिया जो कुछ खाणा था, मैं नहीं खांदा, मैं तो अपनी माँ बाप धोरै जाऊँ हूँ। भाज्या गया। उसका पिता भी बीमार हो रहा था, उसकी माँ भी बीमार हो रही थी, दोनों बेहाल पड़े थे। दोनों आके जाकर उन्नै सुण्या, अपनी माँ तै देहड़े पर चढ़ के दिया बोल, माँ मैं आ गया, बाबू मैं आ गया। खाट में तै उठकर भाज के उन्नै खूची भरी, खूची भर के फेर वो रोए मंडका, रै तू कड़ै चल्या गया था, रै कड़ै चल्या गया था। तो भाई फेर उनकी उसने कहण लग्या, मन्नै तो या सीख, मेरी तो गुरु वा लुगाई बणी है, अर उस लुगाई तै मन्नै इतनी बड़ी सीख मिलगी। अर गुरु ए मेरी वा है। पहला मात पिता की सेवा है, सब तै बड़ा धर्म यू आड़ै है। बूढ़े बुजुर्ग घर में हैं, उनका आशीर्वाद ल्यो तड़की उठ के नै, अर उनका कहणा मानो। और उनकी सेवा करो, नुहाओ, धुआओ, लत्ते पहराओ, खाणा द्यो टाइम पे। अर भाई, सब तै बड़ी सेवा या लागै है मात पिता की। फेर पति अपणा सब तै पहला बड़ा धर्म, सबका बड़ा धर्म है पति का। अपणे पति की सेवा करो, उसके कहे में चालो, उसका कह्या मानो। जब उसका कह्या मानेंगे, उसके कहे में चालेंगे ना, तो भगवान अपणे आप राजी हो जाएगा। जरूरत कोनी पड़ती है किसी की बोले दुआ करण की, दीवे लाण की। भगत भगवान घर में हो जाए हैं कट्ठे। अर भाई, आच्छी लागे तो शेयर कर दियो और कमेंट कर दियो भाई, जो शिक्षा मिली हो फिर बताइयो भाई, कमेंट करके एक आधी वो बता दिया करो, अक किसी लागी। सब भाण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम।